जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए ह बोलही कहिके मैं नहीं बोलत रहेंव, फेर ए तो मुंह ल फुलोय हे। मगर अभी हर तरफ एके ठीक के ज़्यादा शिकायत हे, वो हे सर्दी, जुकाम, बुखार। आप मन के तरफ अगर होही सर्दी, जुकाम, बुखार, तो कमेंट म जरूर बताहू संगवारी हो, अउ कहाँ के ओला बताहू ना। अउ एहू ले हे सर्दी, जुकाम, बुखार, एकर चेहरा ला दे। बोहात हे नाक ह। बोहावत हे कहिथे संगवारी हो, नाक ह। जाने, महू रहिस एक दू दिन ले बुखार, सर्दी, जुकाम, अउ एला अभी भी हवय थोड़ा थोड़ा, ए दे। ठंडा लगत हे। ठंडा लगत हे, कतरी हो किसु। तोर हा उतर गे तेखर सेती हे ना, मुच मुच करत हवय। त भाई, सब कोती हे ना संगवारी हो, तुही मन बताहू। हर कोती हे, हर घर में एक झन दू झन मतलब सर्दी जुकाम बुखार में परे हवय। अउ एक चीज अउ हे कि एला कथव कि अकेला ब्लॉग वीडियो बनाए कर, तेखर मुंह खुले नहीं। जैसे मैं ह एकर संग में बनाथव संगवारी हो, त मोर लड़े बर अतका अतका रहिथे, तेन अतका हो जाथे। तोला? ओ दे, खुलिस ना संगवारी हो, यही सब बात हे। तैं तो अपन मुंह ला बंदे रखे कर भाई, मोर दिमाग साऊ खराब। पति ना, साऊ पति में हर कोई हा चिल्ला लेथे। अब साऊ हा धुन नहीं हे, तेला मैं जानहूँ, मन थोरे जानही। बुखार हवय तोला त कम से कम झगड़ा करे बंद कर ले। त मत बता ता मोला बुखार हे, सर्दी हे, फलाने हे, ढेकाने हे, त अपन लन बता। फुलही डौकी का काम। तै मोर में ना लागे मत करे कर, बता देत हूँ। अरे बुखार हे काय फुलही, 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 फुलही। आज के बाद कहबे तो तै सोच लेबे, बता देत हूँ। मोर नाम हे। का नाम हे? का नाम हे नहीं जाने? बाई मन के नाम ला ज्यादा झगड़ा होथे त भुला जाथे ना संगवारी। अउ बाई मन भुलाय धर लिही ता? भुला जही, दूसर ला लेबो। हाँ। त रेंग भैया मेर ला। तबियत ह खराब हे, ओकर बाद भी लड़े ला नहीं छूटे संगवारी हो बाई मन के, जाने? ए ले। अउ एकदम साव सिधवा बरोबर बैठे, तुमन ला लगत होही बिचारी हे कहिके। तुमन ला सही लगत होही बिचारा हे कहिके। एकर मन म कपट, कपट, कपट हे कतका मोर बर। ए, बिचारी नो हे संगवारी हो, जिंदगी ला मैं पहावत हूँ तो मैं जानहूँ कि कैसे करके जिंदगी ला पहात हे, का चीज के हेडेक हे, का चीज के टेंशन हे, ए चीज ला जाने। तो यही सब प्रॉब्लम हे। अभी फिलहाल सर्दी जुकाम बुखार के बहुत शिकायत हवय, तो आप मन ना सर्दी जुकाम बुखार म अतके सलाह दे सकथव संगवारी हो। एला छोड़ दे ना, तेखर सेती मच मच करत हे बुखार ह। गरम पानी पियो, ज्यादा अच्छा रही, जिंदगी स्वस्थ रखना हे, तभी फिलहाल हर कोती हवय। अउ कुछ आदमी ल ना बुखार सर्दी जुकाम पकड़े के बाद भी ना झगड़ा करे के अउ मन ह बाढ़ जथे संगवारी हो। काला कहात हस तैं? सलाह देथव, सलाह। कुछ आदमी ला। तो सलाह देथव ना भाई, कुछ आदमी ला मन बाढ़ जथे कहात हव। डायरेक्ट बोलथस ना, त मुंह ऊपर बोले कर, बता देथव। तो काकर मुंह ऊपर बोलहूं भी, मैं सलाह देथव तो। अभी तैं मोला सुनात हस। अपने ऊपर मत लेकर ना भाई। काबर कहात हस त? एकर मन अउ एकर पेट के भात ह ना संगवारी हो, मोर में बिना झगड़ा करे नहीं पचे। खैर, जो भी हे, जिंदगी में गलती होथे संगवारी हो, ओला तो दोहराए नहीं जा सके। अउ जो गलती हे अउ हो चुके रहिथे, ओला सुधारे के कोशिश करे जा सकथे, मगर कुछ चीज ऐसे रहिथे जेला सुधारे नहीं जा सके। तो गलती हो गए हे, तो गलती तो भुगतना पड़ही मोला। ठीक है फिर संगवारी हो, अगले वीडियो में फिर मिलबो, तो ओतका में जय जोहार, जय छत्तीसगढ़। आई फुलही बाई के मुंह ले तो लड़े भर बर निकलथे संगवारी हो। त ठीक है फिर।